काव्य सफर शब्दों की छाँव में आज हम अपने सभन की यात्रा कराई एगो भोजपुरी कविता के साथे जवना कविता के मथेला बा हमहू चुनाव लड़ब। चुनावी मौसम बा ओकरे के मद्देनजर राखत यह कविता के मजा ली कि नेता हैं चुनाव हवे तो कैसे ना हम लड़ब। नेता हैं चुनाव हवे तो कैसे ना हम लड़ब। तू ही बताव घरे रह के आखिर का हम करब। कि नेता हैं चुनाव हवे तो कैसे ना हम लड़ब। तू ही बताव घरे रह के आखिर का हम करब। नेता के कुछ गुण होला, वो गुण के हमरा में देखी कि बकरियों अगर मर गई तो रोड जाम करौनी, आग जनी तुरफुर करा के एसपी डीएम बुलौनी। कि बकरियों अगर मर गई तो रोड जाम करौनी, आग जनी तुरफुर करा के एसपी डीएम बुलौनी। इतने ना, नेता के दूसर का गुण देखी कि सारा जिंदगी नेताजी के पीछा पीछा रहनी। कि सारा जिंदगी नेताजी के पीछा पीछा रहनी, जे जवन कुछ भी कहल चमचा बेलचा सहनी। कि सारा जिंदगी नेताजी के पीछा पीछा रहनी, जे जवन कुछ भी कहल चमचा बेलचा सहनी। आ जब टिकट के बारी आइल नेताजी झरहेट देले। अब हमार दुख देखी इतना मेहनत के बाद कि जब टिकट के बारी आइल नेताजी झरहेट देले, अपना बेटा के आगे करके टिकट हाथे सहेज देले। इतना बड़हन दुख कि जब टिकट के बारी आइल नेताजी झरहेट देले, अपना बेटा के आगे करके टिकट हाथे सहेज देले। अब जब पार्टी टिकट ना दी तो निर्दलीय हम लड़ब। नेता हैं चुनाव हवे तो कैसे ना हम लड़ब। तू ही बताव घरे रह के आखिर का हम करब। तू ही बताव घरे रह के आखिर का हम करब। आगे देखी नेता के तैयारी खातिर का चाही कि खादी के कुर्ता ठेहुना परले पिछले साल सियाइल बा। खादी के कुर्ता ठेहुना परले पिछले साल सियाइल बा। दाग लाग गई तनिक तेल के धोबी किहाँ दियाइल बा। एक दिन पार्टी के मीटिंग से लेट के घरे पहुँचनी, मेहरारू के जन्मदिन रहे, वो खिसिया के तंबूका हो गई रही एकदम। आ उ जैसे हम घर में पहुँचनी, उनका हाथ में गमकौआ तेल के शीशी पड़ गई, उहे चला के मार दहली। कि खादी के कुर्ता ठेहुना परले पिछले साल सियाइल बा। दाग लाग गई तनिक तेल के धोबी किहाँ दियाइल बा। कि जात के वोट सब साथे बा। समीकरणों एकदम देख ली रोड़ा कि जात के वोट सब साथे बा, अगड़ा पिछड़ा सब माथे बा। जब सारा समीकरण जुट गईल तो केकरा से पीछा पड़ब। आ नेता हैं चुनाव हवे तो कैसे ना हम लड़ब। तू ही बताव घरे रह के आखिर का हम करब। नेता हैं चुनाव हवे तो कैसे ना हम लड़ब। तू ही बताव घरे रह के आखिर का हम करब। तू ही बताव घरे रह के आखिर का हम करब। तू ही बताव घरे रह के आखिर का हम करब। धन्यवाद।